प्रदेश म स्वतंत्रता दिवस के जश्न मनाए जात रहिस। उही दिन मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आरक्षण के प्रतिशत ल बढ़ा के पिछड़ा वर्ग के लोगन मन ल सौगात दिस, लेकिन ये सौगात एक नवा बवाल लेके आगे। भूपेश सरकार ह आरक्षण के दर बढ़ा के 72 फीसदी कर दिस अउ जातिगत आरक्षण ल लेके सामान्य वर्ग के युवा मन पूरा प्रदेश म विरोध शुरू कर दे हे। कुछ अइसने विरोध जांजगीर जिला के युवा लोगन मन कचहरी चौक म लगभग सैकड़ों के संख्या म शांतिप्रिय ढंग ले धरना प्रदर्शन करिन अउ छत्तीसगढ़ सरकार ले आर्थिक स्थिति के रूप म आरक्षण देहे के मांग करत हुए जांजगीर तहसीलदार ल ज्ञापन सौंपे हे। जब आप स्कूलों में, कॉलेजों में अपने बच्चों और भारत देश सबसे पिछड़ा हुआ देश। हमन ये बोलना चाहत हन, एमा जनरल कास्ट जउन हवय, सामान्य वर्ग जउन हवय, स्वर्ण जउन हवय, ओ मन के अधिकार के हनन होवत हे। ये 72 परसेंट आरक्षण के वजह से आज जतका स्वर्ण हे, ओ मन इहाँ सब ओकर आरक्षण के विरोध करे बर ए मेर सब जुरे हवय। अउ एकर मुख्य कारण ये हे कि यह केवल हमर समाज के अहित नहीं होत हे एमा, एमा हमर प्रदेश के तको अहित होही, एमा हमर देश के तको अहित होही, एमा प्रतिभा ल दबाए जात हे। हमर कहे के केवल अतके मतलब हे, सरकार ल हमन ये बताना चाहत हन कि जउन ये 72 परसेंट आरक्षण इहाँ सरकार लागू करत हवय, ओमा का प्रतिभा नइ दबत हे? ओमा का जतका हमर प्रदेश के जतका योग्य लइका हवय, ओमन के भविष्य के, माने ओमन के भविष्य ल खराब करे के कोशिश नइ करे जात हे का?